जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आपके चहेता सुपर स्टार जी हाँ भैया खेसारी लाल यादव के बहुत ही शानदार फिल्म जौन की आप सबके बता दी रिलीज हो गई और पब्लिक बहुत ही ज्यादा भयंकर भीड़ के साथ इस फिल्म के देख रहा बड़ो। जौना फिल्म के नाम बा भैया चोरी चोरी चुपके चुपके। जी हाँ भैया, आप सबके बता दी चोरी चोरी चुपके चुपके जौना फिल्म में खेसारी लाल यादव और शहर आपसा के जोड़ी बतौर आप सबके देखे के मिल रहा बा। साफ तौर पे बता दी भैया 17 तारीख के ई फिल्म बिहार के सिनेमा घर में रिलीज भइल, लेकिन फाइनली अभी हम आप सबके बता रहे बनी आज ई फिल्म जौन की उत्तर प्रदेश के आनंद मंदिर थिएटर में लागल बा। जी हाँ भैया, दौरान के तस्वीर भी देख सकते हैं। आज फर्स्ट शो के तस्वीर हुए जौन में पब्लिक साफ साफ दिख रहा बड़ो कि काफी ज्यादा मात्रा में गई बड़ो फिल्म के प्यार आशीर्वाद देवे। तो साफ तौर पे बता दी फिल्म के डायरेक्टर बने जी हाँ भैया रजनीश मिश्रा जी। जी हाँ भैया रजनीश मिश्रा जी फिल्म के डायरेक्टर बने। प्रोड्यूसर बने अभय सिन्हा जी, निशांत उज्जवल और शिवांशु पांडे जी। आप सबके बता दी बहुत ही जबरदस्त फिल्म जौना फिल्म के शूटिंग लंदन के खूबसूरत लोकेशन पर भइल बटे। और फाइनली आप सबके बता दी ये फिल्म में गाना और कहानी बहुत ही लाजवाब आप सबके देखे के मिली। कई भी फिल्म बहुत ही जबरदस्त बटे। और फाइनली आप सबको बता दी आज ये फिल्म जौन की उत्तर प्रदेश के आनंद मंदिर थिएटर में रिलीज हो गई बटे। जौन की पब्लिक बहुत ही ज्यादा भीड़ के साथ फिल्म के देखे गए बड़ो। वो शो यानी आज पहला शो के दौरान के ई तस्वीर हुई जौन की डिस्प्ले पे देख सकते हैं। तो जी हाँ भैया काफी ज्यादा ये फिल्म के पब्लिक प्यार आशीर्वाद दे रहा बड़ो और पसंद कर रहा काफी ज्यादा। हर सिनेमा घर में फिल्म बहुत ही हिट जा रहा बा। फाइनली भैया जे भी ये फिल्म के देख ले कमेंट सेक्शन में जरूर बताएं कि फिल्म कितना ज्यादा जबरदस्त बाटे, जरूर बताई। और ये भी आप सबके कहम कि आप सबके नजदीकी सिनेमा घर में का ई फिल्म लागल बा, तो जरूर कमेंट सेक्शन में बताइए आप सबके नजदीकी सिनेमा घर में ई फिल्म लागल बा कि ना, जरूर बताइए। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।